आई वही तू न आए कई माँ कमी मेंदरा ताके रोंदी रही रात आई वही। दिसंबर जो महीनो खिज़ां जे भरपूर जवानी वारो हुंदो आहे। ही उहो महीनो हुंदो आहे जॾहिं सर्द इलाइक़ा ख़ूबसूरत पखियुनि खां ख़ाली थी वेंदा आहिनि। वण पेंसिल जी लीकनि वांगुरु नज़र ईंदा आहिनि। ढंढुनि जी सतह मथां बर्फ़ ॼमी वेंदी आहे। ज़िंदगीअ जे चपनि ते मुर्क मुंजमिद थी वेंदी आहे। धुंधलायल शीशनि मथां अक्स माज़ीअ जे मंज़रनि वांगुरु महसूस थींदा आहिनि। ॻोठ घाटनि कोहीड़नि में गुम थी वेंदा आहिनि। इन्हीअ मौसम में अकेलाईअ जो अहसास शदीद थी वेंदो आहे। पोह जा पारा माण्हूअ खे महदूद करे छॾींदा आहिनि। जिन वस्तियुनि मथां बर्फ़ जी छाट छणंदी आहे उते रस्तनि जे सफ़र वारी नब्ज़ रुकिजी वेंदी आहे। सिज लथे खां पोइ न कंहिंजे वञण जो अंदेशो ऐं न कंहिंजे अचण जी उम्मीद। अहिड़े उदास महीने में आर्टिस्ट हिन जग खे छो छॾे वेंदा आहिनि? इहो सवाल सरमद सिंधीअ खां वठी शेख अयाज़ ताईं सिर्फ़ असांजी ॿोलीअ खे ख़ूबसूरत ॿोल ॾींदड़ आर्टिस्टनि जी अलविदा ताईं महदूद नाहे, पर इहो ई महीनो हो जंहिंमें मुनीर न्याज़ी मोकिलाए वियो। उर्दू ऐं पंजाबीअ में पंहिंजे अंदर जे अथाह उदासी ओचींदड़ उहो शाइर जंहिंखे पाण खां इहा शिकायत हूंदी हुई त हू सदाईं देर करे छॾींदो आहे, तंहिं जुदाईअ जे हिकु मंज़र खे हिन तरह सां चिटियो हो त सुबह काज़िब की हवा में दर्द था कितना मुनीर, रेल की सीटी बजी तो दिल लहू से भर गया। उहो शाइर जंहिंजे खुमारियल अखियुनि खे पंजाब जूं चंचल कुड़ियूं रंगनि जूं पुड़ियूं नज़र ईंदियूं हुयूं, जंहिं लिखियो हो त नीला गरम समंदर ऊपर धूप का शीशा चमके, मोती उसके अंदर, क्या क्या बातें याद आई हैं बैठ के इस साहिल पर, इन नामालूम उम्र के किस्से बोझ हैं अब जो दिल पर। नीरे गरम समंदर जे साहिल ते वेही उम्र जे खूबसूरत खसारनि जो हिसाब कंदड़ शाइर बि दिसंबर जे सख्त सर्दियुनि में इहो शेर लिखी अलविदा करे वियो त मोहब्बत अब नहीं होगी, ये कुछ दिन बाद में होगी, गुजर जाएंगे जब ये दिन, ये उनकी याद में होगी। उहे त ॾींहं हुआ जॾहिं इस्लामाबाद जे बेवफा रस्तनि ते परफ्यूम जी खूबसूरत शीशी जहिड़ी औरत जो वजूद ज़रा ज़रा थी वियो ऐं खुशबू सर्द हवा जे संग तमाम दूर हली वई। अकेलाईअ वारे मुक़द्दर सां ज़िंदगीअ जूं घनघोर घड़ियूं घारींदड़ उहा शाइरा जेका पंहिंजे घर जी दरीअ मां मारगला जे पहाड़ियुनि जो धुंधलायल मंज़र ॾिसी पंहिंजो पाण खे अक्सर चवंदी हुई त चलो उस कोह पर अब हम भी चढ़ जाएं जहां से लौट कर कोई कभी वापस नहीं आता। उहा परवीन शाकिर भी पंहिंजे गमगीन शाइरी जी शाल ढके दिसंबर जे महीने में कॾहिं न वरण वारी वाट वठी हली वई। जुदाइन हथां झुरियल उन्हीअ महीने में सिंधी मौसीक़ीअ में हिकु नए अंदाज़ सां मंज़र आम ते अचण वारो रागी सरमद सिंधी बि साॻे ई महीने में परवीन शाकिर जियां रोड हादसे सबबि पंहिंजे सुरीले वजूद समेत सिंध जी दर्दीली दीद खां अलूप थी वियो। हू हलियो वियो ऐं सिंध जे ॻोठनि ऐं शहरनि होटलुनि ते इहो गीत गूंजंदो रहियो त सिंगरी बबरन पलड़ो साओ बसलड़ो छांगू छेलड़ा मारो अकेलड़ा गंदियन सिंगरी बबरन पलड़ो साओ बसलड़ो छांगू। इन्हीअ गीत जो तख़लीकार शेख अयाज़ उन्हीअ महीने में मोकिलाए वियो हो। उहो शेख अयाज़ जंहिंखे हिकु तुर्क औरत चयो हो त तोखे ख़बर आहे त तुर्की ॿोलीअ में अयाज़ सर्द हवा खे सॾियो वेंदो आहे। उहो अयाज़ उन सर्द हवा जे ॿेल मौत जे कारे मुश्की घोड़े मथां सवार थी साॻे महीने में सिंध ऐं हिंद जी जिंद खे अलविदा चई वियो। उहो अयाज़ जंहिंखे ज़िंदगीअ सां इश्क हो ऐं जंहिं पंहिंजे पोएं दौर वारी शाइरीअ में मौत जे मौज़ूअ ते एतिरो लिखियो जेतिरो हिन वक़्त ताईं कंहिं बि शाइर न लिखियो आहे। जंहिंखे मालूम हो त हिकु ॾींहुं हवा दरवाज़ो खोले हुन जे घर में पेही ईंदी ऐं हुन खे कमरे में ॻोल्हे मायूसीअ मां मोटी वेंदी। हुन जी मेज़ मथां सभु काग़ज़ पखड़ियल हूंदा। हू त न हूंदो, हू त न हूंदो, गीत अधूरा, हू त न हूंदो ऐं ॿियो छा छा, हू त न हूंदो। हाणे जॾहिं बि दिसंबर जो सख़्त सर्दियुनि वारो महीनो ईंदो आहे त शहरनि जा सिंधी अदीब गरम हालनि में हुन जी वरची मल्हाइण जूं तयारियूं कंदा आहिनि, पर सिंध जे नंढड़नि शहरनि ऐं ॻोठनि में जिन नौजवाननि जे मुक़दर में ॾात जो डंग हूंदो आहे उहे चुल्ह में ॿरंदड़ बाहि जी रोशनीअ में उन कवीअ जे कोहीड़े जहिड़ी कविता में गुम थी वेंदा आहिनि जेको उन्हनि खे पंहिंजे ॾात जी जादू नगरीअ में वठी वेंदो आहे।
जेको उन्हनि खे अहिड़ी दुनिया सां आशना कंदो आहे जंहिंमें जज़्बा उन्हारे जे उस में रखियल हीरनि वांगुरु जरकंदा आहिनि। उहो अयाज़ जेको कॾहिं पाण बि उन्हनि नौजवाननि वांगुरु हिकु उदास तबे नौजवान हो, जॾहिं हू राति जो देर सां शिकारपुर जे बाग में सीताफुल जे वण मथां चांदनी छाईंदे ॾिसंदो ऐं ख़ामोशीअ खे पंहिंजे अंदर में ॻाईंदो ॿुधंदो हो, तॾहिं हुन जे रूह में सितारनि जी सितार वॼण लॻंदी हुई ऐं उहो शाइर पंहिंजे फनी इर्तिका जा मरहला मुकमल करण लॻंदो हो, जंहिंखे कुदरत अज़ीम ॾात सां नवाज़ियो हो। उहा ॾात जेका हुन जी ज़ात में कंहिं काइनात वांगुरु पैदा थी ऐं पोइ काइनात वांगुरु फहिलजंदी वई। ज़िंदगीअ जे साज़ खे वॼाइण वारे उन आर्टिस्ट आख़िर में मौत जी मौसीक़ीअ जूं लहरूं उभारियूं। हूअं त हर शाइर पंहिंजी वाट वठी हलियो आहे, पर अयाज़ जो सफ़र तमामु तवील हो, रुमानवी गीतनि खां वठी रिज़मिया नज़्मुनि ताईं ऐं ज़िंदगीअ जे पेचीदा सवालनि जा जवाब तलाश करण वारनि शाइरनि खां वठी सूफ़ी सदाउनि ताईं हर मौज़ू ऐं मंज़र खे मंज़ूम करण लाइ हुन में जेका तड़प हुई, तंहिंजो मिज़ाज कंहिं ज्वाला जहिड़ो हो। हू ॿेले जे बाह वांगुरु न मालूम त कहिड़े हंध खां भरियो, पर हुन जी शाइरीअ जा शोला हर तरफ़ रक़्स कंदा विया। माखफुड़नि खां वठी ॿरंदड़ जबलनि वारी ज्वालामुखीअ ताईं हुन जी शाइरी हिकु चरी विज वांगुरु हर पासे वराका वराईंदी रही। उहो अयाज़ जंहिंजी शाइरी हिकु चौमुखो ॾीओ बि हुई त हिकु अहिड़ी बरसात हुई जेका चइनी पासनि खां वसंदी आहे, कॾहिं उतर, कॾहिं ॾखण, कॾहिं ओलह, कॾहिं ओभर। हुन जो तरनुम गोल गर्दिश कंदड़ कंहिं तूफ़ान वांगुरु हो। उन करे हू जॾहिं बि कंहिं नौजवान जी दिलि में दाख़िल थींदो आहे, तॾहिं उन नौजवान खे शिदत सां महसूस थींदो आहे त हू हिकु मधुर कवीअ सां न पर कंहिं शोर मचाईंदड़ तूफ़ान सां आशना थी वियो आहे। हर शाइर जे अंदर में तरन्नुम वारी तंद वॼंदी आहे, पर अक्सर शाइरनि जे मंज़ूम मौसीक़ी मधुर सुरनि वारी हूंदी आहे। अयाज़ जी शाइरीअ में जेका मौसीक़ी मौजज़न आहे, उन जा सुर जबल ते भड़की पयल बाह वांगुरु उभ तरफ़ ऊचा उथनि था। अयाज़ जी उथक भली कोमल हुजे, पर उहा ॾिसंदे ॾिसंदे तेवर सुरनि में तब्दील थी वञे थी। उहा अनोखी ॾात जंहिंजी तंद तलवारुनि सां विढ़ण थी लॻे, सां मुक़ाबले में मस्त थी एतिरी सघारी बणिजी वञे थी जो उहा भारी बुर्जनि वारे कोट में कड़का विझण लॻे थी ऐं क़ैद जूं ॻरियूं दीवारूं बि कंबाइण लॻे थी। उहो शाइर जेको पंहिंजे वाकनि वारी वेड़ जे बावजूद कैलाश पहाड़ जे बर्फ़पोश चोटियुनि मथां उभरी आयल पूरे चंड खे चाह सां ॾिसंदो हो, उन शाइर बादलनि जी रिथ ते चढ़ी उन्हीअ महीने आख़िरी मुसाफ़िरी कई जंहिं महीने खे आर्टिस्टनि जी अलविदाई मौसम खां सवाइ ॿियो कुझु बि चई नथो सघिजे। उहो महीनो जंहिंमें मग़रिब जे मसीही मुल्कनि जा माण्हू गरम कमरनि में क्रिसमस जा गीत ॻाईंदा आहिनि ऐं उन इंसान खे यादि कंदा आहिनि जंहिं वीरान इलाइक़े में उन वक़्तु जनम वरितो जॾहिं आसमान जे थधनि सितारनि जी अखियुनि मां बर्फ़ जा ज़रा छणी रहिया हुआ। छा उन्हनि सितारनि खे मालूम हो त दिसंबर जे महीने में जनम वठंदड़ ही इंसान मसलूब थींदो? दिसंबर जो उहो महीनो जंहिंमें मसीहान जी आमद जी पेशन गोई कंदड़ आर्टिस्ट दुनिया खे अलविदा कंदा वेंदा आहिनि। दिसंबर जो उहो महीनो जेको सुस्तीअ सां गुज़रंदो महसूस थींदो आहे। उन जी सुस्त रवीअ जो सबबु सिर्फ़ सख़्त सर्दी न हूंदी आहे, पर उन महीने जे कुल्हनि मथां गुज़री वियल साल जे समूरी पीड़ा समेत उन्हनि आर्टिस्टनि जा जनाज़ा बि हूंदा आहिनि जेके हिन जुग खे अलविदा कंदे हमेशा लाइ हलिया वेंदा आहिनि।